राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, 6 तरीक एकादशी आवा दी ऐ। कोई 7 आखा करदा, कोई 6 आखा करदा। 6 तरीक 2 बजे एकादशी शुरू होने लगनी है और 7 तरीक 4 बजे तक। कुछ संत ते कुछ सना करदे ने, पर इस निर्जला एकादशी दा अनोखा गै इतिहास ऐ। एह् एकादशी दा बर्त करने कन्नै, निर्जला एकादशी दा, जिन्न कदें नहीं कोई रखेआ निर्जला एकादशी दा, ओह् भी रखदा। ते रखदा की ऐ कि एह्कड़ा बर्त रखने करियै उसी साला दी एकादशियें दा फलादेश। एह् भगवान ने अपने मुखयार बिच्चा भीमसेन गी सनाई। भीमसेन कोई बर्त नहीं रखदा ते भगवान कृष्ण गी आखदा, "मेरा कल्याण कि'यां?" इस बर्त दा महत्व की ऐ? ते भगवान कृष्ण सनांदे कि भीमसेन, जे तू सारियां नहीं रखी सकदा, इक एकादशी दा बर्त करी लै, निर्जला एकादशी दा, सारियें एकादशियें दा फलादेश मिली। तो भीमसेन भगवान कृष्ण गी आखदा ऐ कि एह् एकादशी करने कन्नै केह् फलादेश होंदा, किस देवते दे नां दी एकादशी, केह्ड़ा देवता एकादशी दा बर्त रखने कन्नै प्रसन्न होंदा? उन्नै केहा, "हरि विष्णु, में स्वयं जेह्ड़ा एह्दा बर्त करै, में उसी फलादेश देना।" भगवान विष्णु दी प्रिय एकादशियां ने, मिगी प्रसन्न करने वास्तै एकादशी दा बर्त रखना ते में प्रसन्न होई। भीमसेन ने आखेआ, "में इक बर्त रखेआ।" उन्नै भी निर्जला एकादशी दा इक बर्त रखेआ। और सज्जनो, बमार बंदा होऐ, नेईं रखी सकदा होऐ, कि ओह् कम से कम जल पी लै, कुछ प्रसाद खाई लै, अन्न नहीं खा, अन्न दा बिल्कुल त्याग करी। ओह्दा भी बर्त परमात्मा जेह्ड़ा ओह् मंजूर करी लै। बमार ऐ, बुड्ढा ऐ, बच्चा ऐ, इसी बच्चे गी माफ ऐ। ओह् नेईं भी रक्खै ते कोई गल्ल नहीं, उसी ज्ञान गै नहीं ऐ अजें बच्चा। लेकिन जिसी ज्ञान ऐ ते बुढ़ापा ऐ, बमार ऐ, ओह् कदें अन्न नेईं खा, किश होर फला फ्रूट खाइयै, पानी पीयै बी बर्त रक्खै, ते भगवान तां बी उसी उन्ना गै फलादेश, एह् रक्खी नहीं सकदा। और जवानी बिच ते बंदा निर्जल एकादशी दा बर्त छड्डियै इ'यां बी 2 दिन पानी नहीं पीयै ते कुछ नहीं बर्दाश्त करी जंदा, लेकिन बुढ़ापे बिच नहीं होंदा। फिर भगवान कृष्ण सनांदे ने कि सिर्फ अस एकादशी दा बर्त अन्न गै छड्डियै नहीं करी सकदे, ओह्दे कन्नै असें अक्खें दा बी बर्त करना। उस दिन अक्खें कन्नै कुसै गी बुरी दृष्टि कन्नै नहीं दिक्खना। होई सकै ते भगवान दे दर्शन करने, परमात्मा दे सिमरन विच लीन रौह्ना, चुप रौह्ना, मतियां गल्लां नहीं करनियां, निंदेआ चुगली कुसै दी नहीं करनी। चुप रौह्गे, ओह् ते अपना आप गै नहीं होनी। उस दिन गल्लां घट्ट करनियां ते चुगली निंदेआ आह्ली कोई गल्ल ना सुननी ते ना करनी कुसै दी बी। कन्नें दा बी बर्त, जबान दा बी बर्त, हिरदे बिच्चा परमात्मा दा सिमरन, ओह्दा बी बर्त। संसारियें गल्लें कोला हिरदे अंदर भगवान गी बसाइयै उसी सदा दिखदे रहो। मेरा गणराज दा वास। ते फिर भगवान दे चिंतन विच रौह्ना। जियां कल कादशी ऐ, रातीं 10 बजे दे बाद उन्नै नेईं पानी शानी पीना, ओह्दे बाद कुछ नहीं। और धर्म प्रेमी बंधुओ, भगवान कृष्ण ने निर्जला एकादशी दी कथा भीमसेन गी सनाई, और एह्दी कथा राजा अमरीश ने निर्जला एकादशी दा व्रत रखेआ। ओह्दी घर आह्ली बी चंगी ही। दौनें दा इन्ना प्रेम हा, पर आपे बिच्चें प्रेम कोला बद्ध भगवान कन्नै दौनें दा प्रेम। धर्म दा रिश्ता नभाऽ करदे हे। ना रानी भगवान कोला उप्पर राजा गी म्हत्तव दिंदी, भगवान कोला उप्पर कुसै गी। अपने धर्म दा पालन करदी ही। उसदे सिवाए सपने बिच बी कदें पर पुरुष दा ध्यान नहीं करना। एह् बी इक व्रत ऐ, ब्रह्मचारी व्रत दा पालन करना। धर्म प्रेमी बंधुओ, हर गल्ल झूठ नहीं मारना, निंदेआ चुगली नहीं करनी, अक्खीं कन्नै बुरा नहीं दिक्खना, कन्नै कन्नै नहीं सुनना, परमात्मा दे सिमरन विच लीन रौह्ना, बोलना घट्ट। और राजा खरै कदुआं दी कादशी रखदा ते रानी भी रखदी। पिछले जन्में दी दौनें दी भक्ति ही, जि'नेंगी पूरा ज्ञान। पिछले पुन्न कर्म चंगे कीते दे होन दौनें, ते फिर जोड़ी बनदी ऐ, नेईं ते जोड़ी बड़ी औखी बनदी ऐ। जे बंदा धार्मिक ऐ ते घर आह्ली नेईं, जे घर आह्ली धार्मिक बंदा नेईं, जे दोए धार्मिक ने ते बड़े उं'दे उच्चे कर्म। फिर भी पूरे ज्ञान गी जानदे होई अपने धर्म परा लेश मात्र भी डिगदे नेईं, परमात्मा दी भक्ति च लीन। और व्रत रखदा राजा भी ते रानी। भगवान इस व्रत दी महिमा दा फलादेश दसदा वे केह् मिलदा, भगवान किन्ना उं'दा अपना होई जंदा ऐ, इस व्रत दा फलादेश केह्। इस करियै भगवान ने लीला कीती, राजा अमरीश दी कथा जेह्ड़ी ओह् ऐ। कुसै भगत दे माध्यम कन्नै गै औनी ही ना, ते भगत भी बड़ा बड़ा गै हठी होंदा, परमात्मा दा प्रिय होंदा, ते तां ऐसा ओह् दृष्टांत बनदा ऐ, नेईं ते नेईं बनदा। राजा इन्ना धर्मात्मा हा, जेह्ड़ा भगवान गी पूजा बिच भोग लांदा हा, ओह् चक्की आपे पींह्दा हा, आटा पींह्दा हा। चक्की रक्खी दी ते आपे उन्नै चक्की पीहियै जेह्ड़ा आटा औना, ओह्दा फुलका बनाना, भोग बनाना, बड़ी श्रद्धा कन्नै राजे रानी ने लाना, पूजा करनी, ओह्दे बाद अन्न जल ग्रहण करना। इक बारी दसदे ने, शास्त्र विच लिखे दा कि राजा ते रानी दोए चक्की पीहा दे। चलो, 2-4 किलो आटा पीह् लैंदे होने, 10 दिन कड्ढी लैंदे। राजा केड्डा बड्डा चक्रवर्ती राजा, और चक्की आपे पीहा। ते भगवान विष्णु लब्भा दे नेईं ते पिच्छा उठी पक्खी झोला दे ने, मिगी भोग लाने वास्ते राजा चक्की पीहा। भगत दी किन्नी कदर करदा भगवान। अपना आप पूरा समर्पित करी ओड़ना परमात्मा तक, गुरु तक। और जिस वेले व्रत रखे दे, खुआरना हा द्वादशी गी, उस दिन कोई कंजका ब्राह्मण कोई दान करियै खुआरना होंदा ऐ, ते दुर्वासा ऋषि आई गेआ, ते राजा बड़ा खुश होया, "में एकादशी दा व्रत खुआरना ऐ, ते एह् विद्वान महात्मा जेह्ड़ा संत मेरे द्वार पर आया, उन्नै चरण स्पर्श कीते, चरण धोते, ते बड़ा खुश होया, आखन लगा, 'महात्मा, अज्ज में व्रत खुआरना ऐ, पैह्लें तुसें अन्न जल ग्रहण करो।'" ते दुर्वासा ऋषि आखन लगा, "में स्नान करी औना नदी च, ते तू इंतजार कर।" स्नान करने वास्ते गेआ दुर्वासा ऋषि अपने शिष्य दे कन्नै, ते चिर लाई आया। कादशी दा व्रत द्वादशी गी खुआरदे। जे दुर्दोशी लग्गी जा ते फिर साला बाद ओह् कादशी औंदी, फिर साल भर व्रत चलना चाहिदा ऐ, टुट्टना नहीं चाहिदा। जेह्ड़े आचार्य लोक हे, पंडित हे, ओह् आखन लगे, "राजा, जे तू द्वादशी गी व्रत नेईं खुआरेआ, दुर्दोशी लग्गी गेई, ते तू साला बाद व्रत खुआरी सकना ऐ।" राजे ने आखेआ, "साल भर पानी पीते बगैर नहीं रौह्ना।" उ'नें आखेआ, "फिर तू व्रत नेईं गै खुआरना, जे इन्ना गै तुगी महात्मा दा डर लग्गा दा ऐ, ते तू चरण सलामत लेई लै ठाकुरें दे, ओह्दे कन्नै पानी पी लै, समझी लै व्रत खु'ल्ली।" राजे ने सोचेआ, "केह्ड़ा अन्न खाना ऐ, द्वादशी लग्गा दी कि बर्त पाई लैना, जल केह्ड़ा जेहा चरण चलामत लेई ठाकर जी, जेह्दे कन्नै उ'नें इशनान दित्ता। ओह् दो चिमचे पी लैते। जिसलै दुर्वासा रिशी आया, उन्नै फट चैक कीता भई राजे ने पानी पीता, नेईं पीता। जिसलै दिक्खेआ कि इन्नै बर्त पुआरी लेआ ऐ, उस्सै बेल्लै गुस्से च आई आखन लगा, "तू संतें दा अपमान करना ऐ, तू मेरा अपमान कीता ऐ, तुगी मेरे कोला डर नहीं लग्गेआ? मैं किन्ना क्रोधी, तुगी दुनिया पर रौह्ने दा कोई हक नहीं, तू कैह्दा भगत नहीं?" गुस्से दे विच अपनी इक जटा बूटी धरती पर सुट्टी। मैंतर पढ़ेआ, एह्दे विचा ओह् क्रेतका राक्षसनी पैदा होऐ जेह्ड़ी राजा अमरीश गी जलाइयै राख करी। उस जटा चा धूं जिहा निकलेआ, ओह्दे विचा राक्षसनी बनी गेई। ओह् राजा गी जलाने वास्तै, मारने वास्तै अगड़ी होई। ते राजा अमरीश ने ध्यान नारायण आह्ली बक्खी, विष्णु आह्ली बक्खी चली गेआ। विष्णु भगवान दी औंगली परा सुदर्शन चक्र छुड़की गेआ। भगवान विष्णु दा सुदर्शन चक्र आई गेआ, उन्नै पैह्ले राक्षसनी गी जलाइयै राख करी ओड़ेआ, मारी ओड़ेआ। फिर नारायण दा आदेश हा कि दुर्वासा ऋषि गी भी सजा दे कि मेरे भक्तें पर अत्याचार करदा। ओह् सुदर्शन चक्र पिच्छें लग्गी गेआ दुर्वासा ऋषि, ना मारदा ऐ ते ना छोड़दा। अपने प्राण बचाने लेई अपने पिता दी शरण च गेआ, शिव जी कोल गेआ। दुर्वासा ऋषि सती अनसुईया दा पुत्र हा ते शिव जी भगवान दा अंशी अवतार। भगवान शिव कोल गेआ, "पिता, मेरे प्राण बचाओ।" भगवान शिव ने आख्या, "ओह् मेरा इष्ट देव ऐ, मैं तेरी रक्षा नहीं करी सकदा। ब्रह्मा कोल जा।" ब्रह्मा कोल गेआ, उन्न भी नमस्कार कीती, "दुर्वासा ऋषि, मैं तेरे प्राण नहीं बचाई सकदा। एह् सृष्टिकर्ता नारायण दा अस्त्र ऐ, मेरा इष्ट देव ऐ।" रस्ते बिच आवा करदा ते देव ऋषि नारद मिलेआ। दुर्वासा ऋषि गी आखदा ऐ, "इस सुदर्शन चक्र कोला बचना ऐ ते नारायण दी शरण च जा, जेह्दा एह् अस्त्र ऐ।" विष्णु भगवान दी शरण च आया कि हे भगवान, मेरी रक्षा करो, मेरे प्राण रक्षा। तो भगवान विष्णु बोलेआ कि मैं तेरी रक्षा नहीं करी सकदा। उन्नै आखेआ, "की नहीं करी सकदा? जे अस्त्र गै तेरा ऐ, सुदर्शन चक्र तेरा, तेरा आखा लगदा ऐ, ते तू इसगी नहीं रोकी सकदा।" उन्नै आखेआ, "सुदर्शन चक्र मेरा ऐ, लेकिन मिगी भक्त इन्ने प्रिय न, जेह्ड़ा मेरे भक्तें गी दुख देऐ, एह् मेरी उंगली पर अपना आप छुड़की जंदा ऐ। तेरी प्राण रक्षा जे तू बचाने ना प्राण, ते ओह्दे कोल जा, जिसी मारने लेई तू कृतिका पैदा कीती।" राजा अमरीश दी शरण। अहंकार टुट्टी गेआ दुर्वासा ऋषि दा। एड्डा बड्डा संत होइयै, शिव जी दा अंशी अवतार होइयै, इक राजे दी शरण च जाना मेरी प्राण रक्षा। लेकिन जाने सुदर्शन चक्र पिच्छे गै लग्गे। ते दुर्वासा ऋषि राजा अमरीश दे द्वार पर आई गेआ। राजा अमरीश उत्थै गै खड़ोते दा गड़बा लेइयै जल, ओह्दे चरण स्पर्श करने लेई दुर्वासा ऋषि दे दरवाजे विच चरण स्पर्श करियै ते अंदर इ'नेंगी निमंत्रण दित्ता, रुट्टी वास्तै। उत्थै खड़ोते दा और परेशान होइयै, दुखी होइयै कि मेरी खातर अज्ज दुर्वासा ऋषि ऐ जेह्ड़ा, ओह्दे पिच्छे सुदर्शन चक्र लग्गी गेआ, दुख होआ करदा। दुर्वासा ऋषि जि'यां आया, हत्थ बन्नियै प्रणाम करन लगा, "दुर्वासा ऋषि, मेरे प्राण बचा राजा, मेरी गलती है, तू नारायण दा बड़ा भक्त।" ते राजा अमरीश ने उसी एह् गल्ल आखी, आपे चरणें च साष्टांग प्रणाम कीती ते दुर्वासा ऋषि गी आखदा, "तू हून मेरे द्वार उप्पर नहीं मरी सकदा, तू इस सुदर्शन चक्र कक्ख नहीं आखग।" उन्नै प्रार्थना कीती, "हे नारायण, हे विष्णु भगवान, जे कोई गलती ऐ, दुर्वासा ऋषि आखेआ गलती होई ऐ, ओह्दी सजा मिगी दे। जे शीश गै कट्टना ऐ ते मेरा कट्टी लै, लेकिन मेरे द्वार पर आए दे होए महात्मा गी आंच नहीं होनी चाहिए।" उस्सै बेल्लै सुदर्शन चक्र साबत होई और अपने लोक गी विष्णु भगवान पुज्जे। निर्जला कादशी दे वर्त कन्नै नारायण भगवान विष्णु प्रसन्न होंदे। जेह्ड़ी कल परसों आवा करदी, जेह्ड़े नरे नरोए सारे रक्खे। जेकर पानी दा त्याग नहीं करी सकदे ते कम से कम रुट्टी दा करो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम।